everyone, good morning. बेरे फुंजानि आं नै लाल साहा बानायना लोंसै आरोना नै बाहाय संख्रि आरो तेजपात होनानै होबाय जाहाखौ एसे गोथाव मोनलोंनायनि आरोना थ' दा बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बेनिफ्रायनो जागायदिनि नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैनि भिडिअआ मा जागोन नोंथांमोना नायलांबाय थाबासो मिथिगोन आरोना हाय लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव आरो खनसेबाव बरायना बावहरनाय थाबाय ओमफ्राय नै दिनै आङो साहा लोंखांनानै फुजा होना दोननानै दुगैखांनानै देलायखांबाय नै जोंना लामाया लोगोफोर बै जोंना गनेश फैबाय थायो मैदेर फैबाय थायो बे लामाजों लोगोफोर नै बिदिनो हाला थांबाय थायो आरोना लामासो फैनानै भिडिअ खालामदों बै बोरा आंलाय मेथाइया गावल' जायो दं ओमफ्रायनो लोगोफोरानि फुजा होग्राया बेनो आरोना नै बाहायनो फुजा होयो आरोना बे मोनसेल'खा आरोना ओमफ्राय नै दाखालिनो फुजा होनायावनो बोखाराखैमोन आङो एबारहाय साफा खालामफिनजोबसै आरोना नै बोखारनानै गोदान साफायफिनसै आरोना ओमफ्राय नै धुप थुग्रायाबो आलदानिसो आरोना बायथ'नो हायाखै माने गला मानसि नालाय बिदिनो आरोना बिदिनो सोलिनांगौ जायो एखमबा समाव आरोना ओमफ्राय नै दा आङो गोजामनिफ्राय गोदान महर लाफिननाय आरोना नै ओमफ्राय नै लोगोफोर गासैबो रेडि खालामखांजोबनानै आं नै फुजा होनो जागायजेनबाय आरोना माने आं फुजा होनायखौ बांद्राय गोलाव खालामबाय थायासै नङाबा आंनिबो बिनायखौ गासैबो नोंसोर खोनाजोबो ना लोगोफोर बिदिबा बोरै जानो ना बेनिखायनो आं फिसाल' होना होबाय आरो गासिना मोनसे लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर आंहा फुजा होखांबाय फुजा होखांनानै एबार ओंखाम ओंख्रि संनांगौनि लाहार फाहार खालामहैनोसै आरोना हिन्जाव मानसिना बेनि उनाव बे खामानिखौ मावलांबाय थानांगौ जायो नङा होमबा बेनिखायनो मिरामिस ओंख्रिखौनो एसे संनायखौ देखायनोसै आं लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोरा ओंख्रि संनो नागिरबाय आरोना नै आलुजों सयाबिनजों संसै आरोना बेगें गैयै बेदरजों आरोना नैलाय सुखाना लाखाबाय दिनैथ' मिरामिससो जागोन नालाय ओंख्रिया बेनिफ्राय बेखौ संना लाग्रोसै बिनि उनाव मा ओंख्रि जाबावो बेखौ एसे उनाव मिथिसिगोन आरोना लोगोफोर ओरैनो बाथोनफोर खालामसै आरोना ओमफ्राय लोगोफोर जाय नोंथांमोनहा आंनि चेनेलावहाय गोदान फैदों प्लिज सापर्ट खालामनानै होलांबानो जाबाय आरोना मुदुफुल बिबार एवदों नै बाथोन देनोसै आरोना बेखौहाय बाथोना गेब्लेजोब्बाय मैदेरजों बोलो लानानैसो देखानाय नालाय